ओही नवरात्र में हमारे सुनील भाई के मेहरारू कहते कैसे कहली कैसे कि हंसत नहीं खी बोलते नहीं खी काहे खिसियाल बनी बोले लगत बाड़ी कनिया बहुत तरीके से ये सेवा में माई के कौन कमी भइल बा कि माई रुसल बाड़ी कहली कि हंसत नहीं खी बोलते नहीं खी लगत बाड़ी कनिया सेवा में भइले सैया कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया हंसत नहीं खी बोलते नहीं खी लगत बाड़ी कनिया सेवा में भइले सैया कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी मोरी मैया चुनरिया खातिर रूसल बाड़ी मोरी मैया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया क्या बात सुनील भाई अरे वो मेहरारू के बात चलता हाँ तनी आई तो तनी भाव में एकदम मौगी के भाव में अच्छा भाव इनकर उहे नु वैसे नु बनल बड़े आज माई के कृपा बनल बा जे भी जाना तो वही भाव से जाना था एकदम वही भाव में तनी ऐसे गुण खराब ना होला तो हम चाहब तनी सा भाव में आज मन तनी लूर सहूर से बेटी पतोही के रहन सीखी हां कह तरीके से किए सैया बनल हमरा बाबूजी के पतोही पान कसैल चढ़ौनी अड़हुल फुलावा तब नाही कर तारी पूजा माई कबूलावा पान कसैल चढ़ौनी अड़हुल फुलावा तब नाही कर तारी पूजा माई कबूलावा तब नाही कर तारी चरण पखरनी लाइके चरण पखरनी लाइके गंगा जल पनिया चरण पखरनी लाइके गंगा जल पनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातोर बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातोर बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी मोरी मैया चुनरिया खातिर रूसल बाड़ी मोरी मैया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातोर बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातोर बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातोर